नवंदरो न्यूज़ में खबरुनि अपडेट जो सिलसिलो जारी है। खबर शामिल कयूं पिया नवंदरो खां। नवंदरो लगे आबाद भुट्टो ॻोठ मां पुरस्कार नमूने लापता थी वियल सीनियर उस्ताद अली अकबर ॾेथो जे नौजवान पुट जानशीर जी बाज़ाबीअ लाइ उस्तादनि ऐं शागिर्दनि एहतजाजी रैली कढी। गस्टा यूनिट नवंदरो पारां गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल नवंदरो जे उस्तादनि ऐं शागिर्दनि स्कूलनि खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी। प्रिंसिपल आबिद ट्रगर, उस्तादनि हिसामुद्दीन भुट्टो, मोहम्मद हनीफ धामरा, कलंदर बख्श अबड़ो, अब्दुल लतीफ़ शाह, मशकूर काज़ी, अब्दुल हमीद खोड़ो, सत्तार पहोड़, अकरम चन्नो, फयाज़ सियाल, इनाम कादरी ऐं ॿिया एहतजाज में शामिल। नवंदरो जे सीनियर उस्ताद जो नौजवान पुट 3 ॾींहंनि खां अगवा थी वियो आहे। पुलिस हिकु अखि भञी बीणो नाहे कयो। उस्ताद जे घर में मायूसी शामिल आहे। असां बि तेसिताईं ख़ामोश थी न वेहंदासीं जेसिताईं उस्ताद जे पुट खे बाज़ियाब न करायो वञे। गस्टा अॻुवान सीनियर उस्ताद अली अकबर ॾेथो जे पुट जानशेर ॾेथो खे फौरी तौर ते बाज़ियाब कराए संदसि वारसनि ऐं उस्तादनि में पैदा थियल बेचैनी ख़त्म कई वञे। उस्ताद वॾो परेशान आहे वीचारो। उन जेको आहे सो उस्ताद वीचारी छा वीचारो जेको आहे सो उनखे छा पैसे जी या जेको आहे छा आहे कोई वधीक जेको आहे असां सभिनी खे इहा ई अपील कंदासीं। बाबा उस्ताद जो पुट आहे, ख़ुदा जे वास्ते उनखे बाज़ियाब कराइजो। महिरबानी करे इहा बेचैनी ख़त्म कई वञे। कुछ माण्हुनि सां उते मुलाक़ात बि हुन कई आहे, छो जो कंहिं निजी बैंक में कमु कंदो हो। हुन से रिकवरी जे सिलसिले में उते वियो, पोइ मिलण खां पोइ जेको आहे त ज़ाहिर कोन्हे को घर न पहुतो आहे। इनखे 2 ॾींहं गुज़री विया आहिनि। हुनजो वाल तमामु परेशान आहे। असां वटि उस्ताद आहे गवर्नमेंट बॉइज़ हायर सेकेंडरी नवंदरो में, सीनियर उस्ताद आहे। इन सिचुएशन जे हूंदे बि हो अॼु स्कूल आयो हो ऐं तमामु परेशान हो। चई त मुंहिंजे लाइ कुझु तव्हां उस्ताद बिरादरी जेका मुंहिंजो साथ ॾिए। उन सिलसिले में असां गस्टा यूनिट नवंदरे तरफ़ां निकिता आहियूं ऐं असांजी इहा कोशिशि आहे ऐं अपील आहे इंतिज़ामिया खे त इंतिज़ामिया इन में तहरको वठे ऐं असांजो जेको आहे उस्ताद जे पुट खे बाज़ियाब कराए। आला अमलदार आहिनि, SP आहे या बिलाल भुट्टो ज़रदारी साहब आहे चेयरमैन साहब, अदी मानावारी भेण, अदी फरियाल टालपुर साहब, सभिनी खे अर्ज़ु कंदासीं त उस्ताद जो पुट आहे इन में तहरुक वठनि त जीअं असां जेको आहे सो इन बेचैनी जेका आई आहे असां उस्तादनि मां ख़त्म थिए। असांजो मुतालबो आहे तमामु इन्फोर्समेंट एजेंसीज़ खां, हुकूमत खां, त उस्ताद जो पुट जेको कल्ह अगवा थियो आहे हिन वक़्त ताईं हुनजो कोई पतो न आहे। असां उस्ताद ऐं शागिर्द हिन वक़्तु रोडनि ते आहियूं ऐं सबबु सिर्फ़ु इहो आहे त असांजे उस्ताद जो हुन पुट खे बाज़ियाब करायो वञे त जीअं असां उस्तादनि मां बेचैनी ख़त्म थिए। इन खां अलावा जेकॾहिं इहो मामिलो न थियो हल त असां पंहिंजे दाइरे खे अॻिते वसी कंदासीं।